अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहे? उम्मीद हो कि सब खैर खैरियत से हूंदा। मां आहियां जो पंहिंजे बख़्शण खान बॉज़ार अवां ॾिसी रहिया आहियो यूट्यूब चैनल बॉज़ार ऑफिशियल। सो दोस्तों, अॼु जी वीडियो स्टार्ट करण खां पहिरीं अगरि जेकर मुंहिंजे चैनल ते नया आयल आहियो त चैनल खे सब्सक्राइब कयो, लाइक कयो, कमेंट कयो। ऐं बहरहाल जेको मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां जेका पोज़ीशन हले पई बारिश जी मस्त धमाका लाइ नाली वधीक ॿियो कयो ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत। उन खां बाद में बहरहाल जेको आहे सो अधु कलाकु हाणे अधु कलाकु अॻु में जेका बारिश पई आहे न, कलाकु पूरे जो पूरो बना ब्रेक तो वरितो ई कोन्हे, रुगो बारिश ई बारिश। उन खां बाद में जेकी घिटियूं, जेकी सड़क, जेकी रस्ता जेके बि आहिनि सभु गोॾे जहिड़ो पाणी थी वियो आहे। ऐं उन खां बाद में जेके म्यूज़ियम जेके आहिनि, जेके माना नारियुनि जे मथां हूंदा आहिनि, उन में पाणी कढण जी वरी कोशिशि कनि था पिया। ऐं पाणी कुझु घिटियुनि मां निकिरी वियो आहे, अञा कुझु सिलसिलो हले थो पियो। ऐं दोस्तों, ॿी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त कुझु ॾींहं अॻु में मां हिकिड़ी वीडियो ठाही, माई फस्ट व्लॉग। उन में मां इहो चयो त ॾिसो मुंहिंजी वीडियो वायरल थिए थी या अलाए न। तो इन जे करे मां तव्हांखे इहा वीडियो ठाहे ॾेखारी, छो जो जेको हिन महिल यूट्यूब ते जेको ट्रेंड हले पियो माई फस्ट व्लॉग। ऐं माई फस्ट व्लॉग जेको बि यूट्यूबर नओं हूंदो आहे उनजी सेटिंग हूंदी आहे, न्यू चैनल क्रिएट करो, वेरीफाई कयो, ऐं उन खां बाद में वेरीफाई थियण खां बाद में जेको आहे सो थंबनेल लॻंदो। ऐं थंबनेल हणी करे तव्हां माई फस्ट व्लॉग, ऐं उन खां बाद में जेका डिस्क्रिप्शन आहे उन में बि तव्हां लिखो त माई फस्ट व्लॉग। माई फस्ट व्लॉग जी जेका बि डिस्क्रिप्शन आहे, जेका बि टैग हूंदी आहे, सॼी तव्हां लॻाईंदा अचो। इंशाल्लाह ताला तव्हां यूट्यूब ते अचो, यूट्यूब ते कमु कयो, तव्हां इंशाल्लाह सक्सेस थींदो। असां त पुराणा आहियूं, काफ़ी टाइम खां वठी 2-3 साल थी विया आहिनि मां यूट्यूब ते कमु कंदो थो अचां। ऐं असांजा जेके फॉलोअर आहिनि, उहे जेके सब्सक्राइबर आहिनि, उहे माशाल्लाह असांजा पंहिंजा ई आहिनि। छो जो इन में इहो न हूंदो त बसि 1000 या 1500 जा सब्सक्राइबर आहिनि, व्यूज़ अथसि ई कोन। व्यूज़ ईंदा आहिनि, व्यूज़ हूंदा आहिनि, जिन जा मिसाल 1000 1500 सब्सक्राइबर हूंदा आहिनि। उन जा जेके करंट व्यूज़ ईंदा आहिनि उहे 200 250 300 400 हिते व्यूज़ ईंदा आहिनि। सो इन ॻाल्हि खे तव्हां इग्नोर न कयो। बाक़ी बहरहाल जेको आहे सो तव्हां यूट्यूब ते कमु कयो। माई फस्ट व्लॉग जो ट्रेंड यूट्यूब ते घणो थो हले। असां जेकॾहिं रखूं बि सही त हिकिड़ी माण्हू ईंदी जेका वीडियो रखी, सो माना मिस हुनजी ॻाल्हि वांगुरु त मज़ा जा तौर बि रखी। ऐं मां इहो मिड़ई ट्रेंड जे हिसाब सां चवां पियो, उन जो जेको म्यूज़िक आहे बैकग्राउंड में म्यूज़िक जो बि वॾो ट्रेंड थो हले। म्यूज़िक बि तव्हां रखो, डाउनलोड कयो ऐं यूट्यूब ते कमु कयो जेतिरो थी सघे। हिन महिल वांधि कई आहे, बहरहाल जेको बि आहे इंटर क्लियर कयो था, कुझु बि कयो था, पढ़ाई ख़तमु करे छॾी अथव, यूट्यूब ते कमु कयो। यूट्यूब बि सुठी अर्निंग ॾींदो आहे ऐं यूट्यूब ते तव्हां माशाल्लाह कमु कंदा अचो। यूट्यूब मूंखे अर्निंग ॾिनी कोन्हे का, न मां चवां थो। बहरहाल कोशिशि असांजी वरी लॻी पई आहे। सो दुआ कयो त मुंहिंजी बि कोशिशि कामयाबु थींदी ऐं मां बि इंशाल्लाह हिकिड़े ॾींहुं सक्सेस थींदुसि यूट्यूब ते। ऐं उन खां बाद में ॿी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां त मुंहिंजो व्लॉग हिन चैनल ते ऑफिशियल आहे। काफ़ी वीडियो जेके पोइ ते आहिनि से मुख़्तलिफ़ क़िस्म जी पियल आहिनि। ऐं हाणे जेको मां ट्रेंड सोचियो आहे व्लॉगिंग जो, सो व्लॉगिंग कंदुमि। सो मूंखे सपोर्ट बि कंदा, लाइक बि कंदा। ऐं जेकर चैनल ते नया आयल आहियो त चैनल खे सब्सक्राइब बि कयो, लाइक बि कयो। ऐं अॻिते हली मां व्लॉगिंग कंदुमि, सो सुठी रिस्पॉन्स ॾींदव त इंशाल्लाह ताला असां सिटीअ खां ॿाहिरि बि वेंदासीं। हिन महिल सिंध में आहे, पोइ पंजाब वेंदासीं, कराची वेंदासीं, जिथे बि हूंदासीं असां हुते ट्रेवल कंदा हलंदासीं ऐं व्लॉगिंग बि कंदा हलंदासीं। सो मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।